4 बजे नरनारे। शाबास। हनु रेणो। मनोहर भिया पूछो। मनोहर भिया, भजन छोडगो तो कत भा करन कतो। देवकी मातान आणि वासुदेवेन बंदीखान्यान घालगे। बरोबर। कृष्ण भगवान पेदा वे कोनती। कृष्ण भगवान पेदा वे कोनती, आकाशवाणी काई के मेली ती? ए कंस कलागो, अतरा थाटती तार भेनेन वळारो छी, तार भेनेर पेटेती काई छ बा कतो बेटा पेदा वच, ऊज बेटा तोन मोतेन कारण वच, तोन मार नाकच। जना मार भेनेन काई अतरा काई छ बा कतो गर्वेती म वळारो छु, मार बाप तो याडी बाप मरण स्वर्गवासे मेले छ। अन म काई छ बा कतो मार भेनेन वळारो छु, मार भेनेर पेटेरज बेटा पेदा अन मन मारच बा कतो, ई काई वात छ करके। एक काई छ बा कतो जेलेर कैद बनातानी दोईन घाल नाकच। घाल नाकच, पहिला बेटी वच। पहिला बेटी वच। ई बेटीन काई करू, ई बी काई मार नाके करतानी के लेजान सडपन मार नाकच। समुद्रेम फेक नाकच, वर मार नाकच। पाणी माई फेक नाकच। पाणी माई फेक नाकच। वो लारती अजेक बेटी पेदा वच। वोनी हनुज पाणी माई घालन मार नाकच। हनु काई छ बा कतो छो बेटीन मार नाकच। अन सातवा बेटी पेदा वच एक। सातवा बेटी पेदा वच, वोन मारन हनु डुगडू करतानी केन जावच, हातेर माईती सटको वचळ जावच। ऊ काई छ बा कतो विजळी पडगी सातवा बेटी कच। वोरे बाद काई छ बा करन कतो आठवा बेटा कृष्ण जन्मेन आवच, कत मथुरार माई। मथुरा माई जन्मेन आवतो, वर बंदीखानो वेतो, से बंदीखानो वेतो जर किली निकळी आई ती कृष्ण भगवान जन्मेन आते की, काई छ बा कतो वो से सिपाही जो भार वेते काका, हरेक दरवाजे पर सिपाही वेते। वो से सिपाहीन काई छ बा करन कतो नींद लाग जावच। वासुदेव मार जावच, ई मार बेटान मार नाकच, ई आठवा बेटा पेदा वच, बेटान मार नाकच करन केन, येन ओलडार माई घाललेन जातानीन, समुद्र माई चालतो, चालतो, चालतो जान कत भा करन कतो, पर गोकुळेर माई छोड आवच। पण चालतो जाटे में तो इतो डूब जावा तो नी माई जाटे में समुद्र काई जना माथे पर ओलडा पाळेन जारो तो। वासुदेव। गोडेन आय पाणी। जांगेन आय, कडेन आय, छातीन आय, डुबेन लागो वासुदेव। डुबेन लागो तो कृष्ण भगवान टांग पाणी लागी, तो यू पाणी पूरा हेट वेगो, हेट जा। पाणी हेट उतरतो आय लागो। हेट उतरतो आय लागो, आंग जान गोकुळेर माई छोड आवच। वत काई देवकी मातार भेन वेती कुण? हाँ। यशोदा माता वत बेटी जन्मेली ती, वो बेटी लेले ताणी देवकी मातार गोदेम घाला। देवकी मातार। जय बोलो सेवालाल महाराज की। बोलो भवानी जगदम्बा माता की। येन कच भजन। आंग एकाकी फातमा जायनी, फातमा जान पूतमा वेनी। हनु काव भजन बोलेरो। घणो ज्ञानेती बोलनो। ऊ तो चलती रजवण रचब सारा चलती चालच। कंस मामा आन देखच, आठवा बेटा पेदा वच करन केस बेटा छेनी, बेटी छ। मन ई काई मारी ये करतानी केन वो बेटीन छोड देन रजावच। पण एवढी नानक्या बेटा गोकुळेर माई रमरो, गोकुळेर माई। रमाती रमाला रे, ए गोकुळ रे नगरी। छ। कारण आजकाल काई छ, बाबू भिया, प्रेम करे कोण चीज घण चालरी छ। पण प्रेम चालो कतेती भा करण कतो, कृष्ण अन राधा तीज प्रेम चालो, प्रेम जा। इतर प्यार कसं कोण केनी मालम वेतो कोनी काका। जिसने चोट न खाई वो चेहरा क्या पहचानेगा, जिसने चोट न खाई वो चेहरा क्या पहचानेगा, दिल वाले का दर्द दिल वाला जाने, खाजाळी कुत्री क्या जानेगी, खाजाळी कुत्री। प्यार करेरो मालम छ। वंदार रिसेती काईच भा कतो, बेटा पैदा कीदो कोनी, बेटीच कतानी केन भेनेन ललडी दाबन माररोच कौंस तो। आर कच, आकाशवाणी रूपे माजी केरी छ। काई भेनेन मारेची रे, ई बेटी पैदा वेगी छ, पण तोन मारेवाळो गोकुळेर माई सुतोच, गोकुळेर माई। घोर पडगो कंस मामान। आंग ई वेजाव जर बाद गोकुळेर माई झोळेर माई सुतरच। कृष्ण भगवान सुतर तो पाठमा एक राक्षसण रच, पाठमा करतानी के। ऊ आकाश चव्हाण, हमार तांडेर माई मिंडी घणी छ, ओडी पे भारत तांडेर भर काई चोरी करेन देवर के काई तम। जगी तम को दुनिया तम बेटो बेटा काई मुद्रा तो काई कांच काई तम। काई बात आके? ओ। ए भिया, एक नॉर्मल सवाल वेतो। तू काई को कृष्ण कते गो? गोकुळे। गोकुळे। हा। गोकुळे लेवो कुण? वासुदेव लेगो वर बाप, राती रात छोड्या। वासुदेव लेवो कु? ऊ तो जेले मंदे तो नी। वंदार कृष्ण भगवान पैदा आयो वंदार। हा, तू सांभळो कोनी काई? तू सांभळो। कृष्ण भगवान जन्म लेते की काईच लागतो भगवानेर अवतार वेती। जन्म लेते की वर जो द्वारपालक वेते उनुन शेर नींद लागी ती। नींद लागी वो जो काई कैद कर मेलते जेलेर, वर कोंडी काईच लागतो आपोआप खुलगी ती, आपोआप। वंदार कृष्ण भगवान बाहर नाकरो तो कृष्ण भगवानेर खाली टांग लागी ती दरवाजे। टांग लागी जर माई काईच लागतो दरवाजो खुलावे गो तो। काई को पहिला की वो पैदा वेते कमत वो कुंडी आपोआप खुलगी। बरोबर? दाती काई को टांग लागते कमत खुली। हा। बरोबर नी? हा। पहिला सुरुवात कला। देखो, जराकन खायर माई काई, जराकन गोळ पडदा, टेंशन मत। वंदार काई लागतो वो तो कैदन खाली कृष्ण भगवान ओल्डा माई पाळे जारो तो। बरोबर नी? दोन मत। जन्म हुए का? बोले, मजाक करे, वो पूछरो जो बराबर झालू काई छेनी। आधी राते माई जन्म लिदो छ, जन्म लिदो वंदार काईच बाकतो, वो जेलेन काईच बाकतो, वो किलीन वर टांग लागी वंदार काईच बाकतो, वो खुलगो छ। आंग जातानी समुद्र माई बाप भी डूबेन लागो तो, माथे पर ओल्डा पाळेन जामेलो तो, कृष्णन घाले जाणे ओल्डा माई, वो पाणी पडरो तो, झिरमिर झिरमिर पाणी पडरो। भगवान काईच बाकतो, विष्णु भगवानेर अवतार वो। वासी लागलो। हा, तब गाव छो, हनु काई भाग तो ई पण तू एक काम कर, हम कत भजन छोड़ दा माता देखो, वता था, ई छोड़ को सर, सेंटर में पूछो, तो हमने कत छोड़ जाओ। करण वनार काई जुवा करन कतो, कृष्ण भगवान गोकुळेर माई छ, फातमा जान छातीर माई जेर पिराई तो, वत्तच काई जुवा कतो, जेर काढतानी मार नाको छ। मार नाकतानी आंग नानेती मोटो काई जुवा करन कतो, चाळा कररे छ, समुद्र माई काळिया नागेरो घणो काट वेतो। वा, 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 वा। काळिया नागेरो घणो काट वेतो, अत काई जुवा कतो, भजन लान आकाश छोड़गो तो। काळिया नागेरो काई जुवा कतो, काट वेतो, येन मारणू कतो, कु मारणू कतानी के। वंदार कृष्ण भगवान, दडीरो काई जुवा कतो, डावर वरे डावाजा। संतोष भ्या, पुराणा कतो, काय, काय, ठीक छ समाचार। अन अबे जमाने में चालरो जमा काई छ बाबा, वो ठीक छ। वो चालरो जमा ठीक छ। ओर माई तुम काई पड़ो छो, वो काई पड़ो छो, प्रजा वो चालरो तो बड़ा चाले तो। अन ठीक छ, पुराणे छोड़ दो। अन ओर मुस्त में काई छ बाबा, वो न लगाड़ो वाट, पंचनी लड़ाई मारो, जिन मारो। लड़ाई मारो, सारा जो ये बेरा, जो मारो। कुट्टा काटी चाललो बाबा। भियाजी काई जुवा करन कतो छे, चार व्यवस्था करना। जो धन्यवाद। आंग कुट्टा काटी चालनो करतानी के मनोहर भिया, 51 रुपया काढी धरन। और रेडी वाणी संत सेवा मारो सदाकाल सुखी रकाडे करतानी के धन्यवाद, धन्यवाद। हा। नारी काई काम कीधो छे तो नारी वताणो, नर काई काम कीधो छे तो नर वतातो जाणो। नर काई जुवा कतो नारीन कत कत हरावेलो छ, नर वताणो, नारी काई जुवा कतो नरेन कत कत हरावेली छ। तो को नारी वताती जाव छ। तार साकी कुणसो रू? कुणसो? हा, बगर भेजेर चीज कुणस? चीज कुणस बा करन कतो पाणी में सपड़े आवच काई कुछ भ्या। हा, जो धन्यवाद। आपण भियाजी काई जुवा कतो घणो खुश छ। फुलेर हार 51 रुपया काढी धन्यवाद, धन्यवाद करू छु। छोरी वेगी रे मोटियार, वरो कुड़ा जुमेदार। छोरी वेगी रे मोटियार, वरो कुड़ा जुमेदार। जमानो कंप्यूटरेरो छ काका। लारेर जमानो डगरगो, चार नारी बंदी चालरी कोनती। मतलब काका, लार छोरी देखेन जाते ते। लार डोकरा छोरी देखेन जाते ते। छोरी डोकरा पसंद करिया राखतो, वो छोरा कर लेते ते। छिचा पर अंगड़ियार कर लेते ते। अब हनु छे काका, पहिला व्हाट्सएप पर छोरीन फोटो छोड़ो। फेसबुक पर छोड़ो फोटो व्हाट्सएप पर। वही छोरी वो काई शुद्ध छ का? वो मेकअप कराय वाली। हाँ, ये ब्रो। ये ब्रो। डोके डन केवा छिजा पर। सारा भुंगड़ा भागेवाळी। जान छिजा पर जान छोरीन देखिया। हाँ। देखिया ते की होटो घरेन आय लगा, नंबर केर कत लेरोच को उदरो, सत्यानाश उदरो। नंबर ले ली। घरेन आन पूछते की फोन लगाड़ो, हेलो मामा। आराम से, अब तो फुले करन हुबी छू म। तोर फोन कर तू। अन फोन करत भिया। फोन करते की मामा, तार मुंडो न दिटो तो मन बाटीच गळारी कोनी मामा। रात सपनो चार पाच गोदडी ओढे ते, गोदडी माईन तारो मुंडो दिकारो। सपना माई आता ही उठारो की बाबा तुझो। हाँ। करण के ना करा। ए नोकिया मोबाईल तारे हात मा। ए screen touch mobile तारे हात मा। कर मिस कॉल मन, कर मिस कॉल मन आधी रात मा। काका, गाना केरोच। नोकिया मोबाईल तारे हाते मा, कर मिस कॉल मन आधी राते मा। मोबाईल तो सारी जान खारी। अन छिजा पर केरेच। छिजा पर केरेच मामी। तार सोनो चायनी 1 तोला कम देना। गाडी चाय तो 3 लाखेर दे, 1 लाखेर देना। पण पहिला तार छोरी दे, छोरी। अन छोरीन केरेच, याडीन छोड दे, तार बापेन छोड दे। ओ भाईन छोड दे, भोजाईन छोड दे। अब कांईच वा करन कतो नरनारीरो भजन चालेवाळो छ। अब हमार कांईच वा कतो टेम वेगो, टेम रे वाव छ ज्यादा, हम कांईच वा कतो टेम न मानी, हमार भजन हरी कराचा। जय बोलो सेवालाल महाराज।